मोर दाई, मोर दाई। भइगे बेटी, चुप। लड़की मन ला तो एक दिन ससुराल जाएच बर लागथे। तुमन ला छोड़ के जाए के मन नइ होवत हे दाई, कइसे जावंव वो? गदहा म बइठ के तो जाबे बेटी, घबरा मत न वो, रेंगत थोड़ी जाबे। जइसहा तोर सास ह कही न बेटी, वइसे ही करबे, कभी भी नहीं कहिके मत कहिबे। हमेशा ननंद देवर मन लंग मिलजुल के काम ला करबे। जइसहा इहाँ करत रहे, ओकर दुवारी, ओकर कोला, ओकर बारी, वइसहा काम ला उहाँ मत करबे बेटी। निपोरी हा, तुहर रोवाई के चक्कर म तो मोर गदहा के किराया बढ़त हे। नहीं बेटा, अइसहा मत कही, एक जनम बर तो अब होगे, आखिर तोरेच घर म तो अब रही जिंदगी भर। तोर सास तोला कभू गारी दिही ना बेटी, त तैं मत कहिबे कुछू। काबर नइ कही दाई, तहू ह उल्टा सीधा सिखाथच ओ। कहो तोर सास तोला गारी दिही रे, त तहू चुंदिया चुंदिया के मारबे, अभी जिंदा हे तोर भाई। Oh, no, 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 no. हव, ठीक तो कहत हे गुल्लू ह दाई, एकर ननंद सास मन एकर छाती म कोदो दरही, अब देखत रही का? दीदी, अगर तोला तोर ननंद सास मन कुछू बोलही, त उ मन ला तावा म कोतरी मछरी कस सेक देबे। तुमन जल्दी करा मोर दाई, जल्दी करा वो। ए गदहा के किराया ह एतका जादा हे, ओतका ले तो डीजे बाजा के ह नइ हे साले का। तोला तोर गदहा के पड़े हे, हैं? अपन हीरा जइसे लइका ला मैं तोला सौंपत हंव, तेला पहिली सोच। एतेक पन तोर लइका ह हीरा ए, त मोर बर काबर दे दिए, जोहरी घर दे देते। एतका सीधा साधा हे मोर बेटी ह, कभी भी अकेल्ला दुकेल्ला घूमे नइ गई, जब भी गई दू चार टूरा के साथ में ही गई। महू सीधे साधा हों दाई, आज तक ये नइ जाने कि तास म 52 पत्ता के अलावा दू ठो जोकर भी होथे कहिके। अउ दारू भट्टी कति का तो मुत के नइ निहारे, भले पिए के मन लगथे तो हागे के बहाना चल देथों। अब बता दाई, महू सीधा साधा हावंव कि नहीं तेला? हावच बेटा हावच, मैं नइ कहत हों कि तैं गलत हस कहिके। फिर मोर बेटी हे ना, गाय गाय बेटा। ले न तो दाई, महू बइला बने के कोशिश करिहां वो। अउ न बेटा, एह रात म फेसबुक व्हाट्सएप चलाही ना, त कुछू मत कहिबे, काबर के एह रात भर ना अपन सहेली मन करा चैटिंग करथे। अतेक का गोठियाथे अपन सहेली मन करा, जे रात भर सुतय नहीं? गोठियाथे ना सुख दुख के बात बेटा। हाँ, तैं ठीक कहे। चला ठीक हे, अब हो गइस हे तुमन के रोना धोना, त तुहर बेटी ला बैठावा गदहा मा, फिर जान देवा सन सनानन साय साय कहिके। ले बेटी, अब जा। हव दाई, जात हों। दाई, राजश्री गुड़ाखुर का जोरे हस के नहीं हो? जोरे हों बेटी, जोरे हों, घबरा मत। हाँ, का हे ना, उहाँ नवा नवा रहिहंव, त काकर लंग मंगवाहंव। ले घबरा मत, तोर 2 महीना के पुरता मैं जोर दिए हंव गुड़ाखुर मन ला। 2 महीना तक तो तोला गुड़ाखुर मंगवाए के जरूरते नइ पड़े, फिर 2 महीना के बाद गुड़ाखुर घसने वाला मन लंग तो तोर अइसी दोस्ती हो जाही। ले अब जा। जा रे मयारू अपन घर अंगना, ते गदहा म बइठ के मजा ला तैं पाबे, ससुराल म जाके सास ला कुटबे, अपन ननंद के नरी ला मसकबे। ए, सुन ना। का होगे, बता ना। गदहा म बइठे त मजा आथे के नहीं? बिकट मजा आथे जी। अउ सुन ना, तोर दाई ह पेटी म का का जोरे हे? पतासा हे, भोभो लड़ुआ हे, अउ बिकट रखे एक पेटी हे खाए के। सुन ना, एक ठो बात पूछों का तोर से? एक ठो का, अब तो तोर हो गए हे, 100 ठो पूछ। तोला घूमना पसंद हे कि नहीं, तेला बता। अरे, यहू पूछे के बात हे, मोला तो घूमना बिकट पसंद हे। शादी से पहिली तो मैं रोज घूमंव, कभू कानन पेंडारी, तो कभू खूंटाघाट, तो कभू चैतुरगढ़।